सकसित ज्वजलपा नापं लसकुस दु। थौंया 117 क्वःगु नेवाः मिजोः ज्वनाः थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्य छिकपिं न्ह्यःने थ्यंकः वये धुन। सञ्चरबारपतिं फेसबुक, युट्युबय् पोस्ट जुइगु थ्व नेवाः मिजोलय् ई ब्यइ खँ नापं छकू निकू उगु थुगु जानकारी नं न्ह्यब्वयाच्वनागु हे जुल। थौं नेपाल संवत् 1143 अनलाघाः चतुर्थी खः। अथे धइगु 2080 साल श्रावण महिनाया 20 गते सञ्चरबार। न्यंमि पासापिं, थीथी मरिचरिया नां दुथ्याःगु नेवाः म्ये झीसं न्यने धुन। अथे हे थीथी सि, अथे धइगु सिसाबुसाया बारे नं खँ ब्याके धुन। थौं अथे हे थीथी कै दुथ्याःगु म्ये छपु न्यनादिसँ। कैया नां तःथी दु, गुलिखय् कैया नां ल्वलं म्वानावने धुंकल जुइ, गुलिखय् कै न्हना नं वने धुंकल जुइ। मेमेगु न्हंसा च्यूताः काये माली फु, तर कै न्हना वंसा च्यूताः काये म्वाः, लय्ताये दइ झन। अथे हे न्हंगु कै मध्ये छता तःकै खः। थ्व तःकै धइगु गुलिखय् न्हू पुस्तायापिन्सं सी नं मखुत जुइ, अले तःकै वयाः ख्वाः छकूतं छ्याकः जूपिं द्वलय् स्वलय् छम्ह निम्ह खनेदनि। आः छुं दँ लिपा इपिं मदया वनकि तःकै धइगु गज्याःगु धइगु सीकेत किपा क्यनाः सीके माली तिनि। तःकै साप ग्यानापु कै खः। थ्व कै वल कि न्हाय् मिखाय् सी मदय्क ख्वाः छपतं कैया कैया जुइ। कै लने धुंकूसा उकिया दाग ल्यनाच्वनी, व हे ल्यंगु दागयात छ्याकः धाइगु खः। गुलिगुलिसिनं छ्याकःयात सितारा दुगु ख्वाः धकाः ख्याः यानाः धाइपिं नं दु। तर तःकै तं थें न्ह्याम्हय्सिके नं वइगु स्यःकै छता धाःसा आः तकं नं मतंनि थें च्वं। थ्व स्यःकै वल कि मिजंपिं जूसा ल्याय्म्ह जुल धाइ, मिसापिं जूसा ल्यासे जुल धाइ। उकिं ल्याय्म्हतय्के थ्व कै वल कि ल्यासेतय्सं स्वल धाइ। ल्यासेतय्के वल कि ल्याय्म्हतय्सं स्वल धायेगु चलन दु। थ्व हे स्यःकैयात माया यानाः मदन कृष्ण श्रेष्ठं हालातःगु स्यःकैया म्ये न्यनादिसँ, यः स्यःकै। यःम्ह यः जिमि तसकं यःम्ह, मरु छथें जितः सुं हे मरु ल्वःम्ह। तर थौं यय्कां हाय छ गन दइ, वन छगू हे वन, हाकनं छाय् वइ, का व जितः नं यः स्यःकै, यः स्यःकै। ल्याय्म्हबलय् मेमे धाःसां न्यतालय् प्यपु वइम्ह, ल्याय्म्हबलय् मेमे धाःसां न्यतालय् प्यपु वइम्ह, मयः धकाः तितमत त्यूसां थारा न्हुइक छ्वर मुइम्ह। ध्यबा ला वइ, हिरा वइ, मोती वइ, पन्ना वइ, ध्यबा ला वइ, हिरा वइ, मोती वइ, पन्ना वइ। क्यलय् मिखां मय्जुपिन्सं छ हे दंसा तिनि स्वइ। तर आः जि बाज्या वंकाः न्यता कय्कय् कुने धुंकाः छाय् छ जिके वइ, यः स्यःकै, यः हिराकै, यः मोतीकै। मेमेगु कै लुमलुमं म्ह हे चेंचें धया वइ। मेमेगु कै लुमलुमं म्ह हे चेंचें धया वइ। खिचा कै, मसां कै, धिके कै, चासु कै। उकिसं नं म्हुतुमरुकै नं तसकं हे स्याके यः। उकिसं नं म्हुतुमरुकै नं तसकं हे स्याके यः। तःकै नं ला ओहो ख्वः हे पाके यः। तर छ ला बैंसया चिं लुमलुमं नुगः मछिं। आः दँ सुनां स्वइ, यः स्यःकै, यः ल्यासेकै, यः ल्याय्म्हकै। यःम्ह यः जिमि तसकं यःम्ह, मरु छथें जितः सुं हे मरु ल्वःमं। तर थौं एकं हाय छगू नं दइ, व नं छगू हे वन हाकनं छाय् वइ, का व जितः नं यशकइ, यशकइ। न्यनादिल, स्यःकइ नापं खिचाकइ, मसांकइ, धिकाकइ, चासुकइ, म्हुतुमरुकइ, तःकइ दुथ्याःगु म्ये। थ्व बाहेक अझ गुलिखय् कइत दइतिनि जुइ, छिकपिन्सं ल्यं दुगु कइया नां स्यूसा च्वयादिसँ, जिं नं सीके दइ। कइ धुंकाः वंगु 116 कागु नेवाः म्येज्वः न्यनाः लाइक नापं थीथी कथंया सांकेतिक स्टिकर छ्वयाहयादीपिनि नां ब्वने। दक्वसिबय् न्हापां रमेश कपाली, नरेश श्रेष्ठ, सुदेश शिलाकार, ब्रह्मदेव श्रेष्ठ, रत्नमाया जोशी, दुवाल विजय, काजीरत्न महर्जन, कान्छा भाइ क्वजु, रवि जोशी, रेशव जोशी, किरण खड्गी, रवि जोशी, गीता खड्गी व रत्नमाया घुलु। थथे ज्याझ्वः सेयर यानादीपिं सानेश्वर शाक्य, सुदेश शिलाकार, नरेश श्रेष्ठ, मदनमान राजभण्डारी, रमेश कपाली व मैया बज्राचार्य। ज्याझ्वः न्यनाः लाइक, कमेन्ट व सेयर यानादीपिं छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् दु। लिपा नं थथे हे सहभागी दयाच्वनी धइगु मनंतुना। थ्व धुंकाः वंगु 116 कागु नेवाः म्येज्वः न्यनाः च्वयातःगु पति कमेन्ट ब्वने। दकलय् न्हापांगु कमेन्ट दु छत्रराज बज्राचार्य। वय्कलं च्वयादीगु दु, शान्तराज दाजु नापं सकसित ज्वजलपा नापं भिं सुथ धकाः च्वयादी थें राजेन्द्र बी श्रेष्ठजुं भिं सुथ ज्वजलपा धयादिल। माणिक शाक्यजुं ज्वजलपा दाजु, म्येज्वः क्वचाय्क न्यनाः न्हूपिं निम्ह गायक सौरभ ज्योति व रविन्द्र वीर बज्राचार्यपिनि म्ये बांलाः नापं भिंतुना देछायाच्वना धकाः धयादीगु दु। रमेश मानन्धरजुं जिं तारादेवी सलय् यःपाजु यःमलजु म्ये मेलय् छ्वयाहयागु दु धकाः च्वयादीगु दु। रमेश मानन्धरजु, थ्व म्ये चाहिँ नि म्युजिक नेपालं पिकयातःगुलिं चाहिँ हाकल कि अखे चाहिँ नि कपिराइटया चाहिँ नि क्लेम वइगुलिं जिं थ्व हाय्के मफुत। अन सुदेश शिलाकारजुं नेवाः म्येज्वः न्यनेत जि पियाच्वने, सुभाय् ज्वजलपा धकाः धयादिल। रत्नमाया जोशीजुं भिं सुथ धकाः धयादीगु दु। थ्व धुंकाः अमृत रत्न शाक्यया चाहिँ नि कमेन्ट थुकथं दु, ज्वजलपा, छपु मुक्तक ब्वयाच्वना, छिंसा ज्याझ्वलय् थ्वय्कादिसँ धकाः च्वयादीगु दु। वय्कलं थुकथं चाहिँ नि मुक्तक छ्वयाहयादीगु दु। यचुपिचुगु लँय् न्ह्याम्हं न्ह्याः वने, थ्व तःधंगु खँ मखु, पंगः पःखाः खनाः लिचिलेगु चित्तय् लुधंगु खँ मखु। थथाय् क्वथाय् लँय् कंजा झीकाः न्ह्याः वनेगु हे खः, जीवन कथं कंसां आजु कायेत न्ह्यज्याःगु चिधंगु खँ मखु। थ्व जुल वय्कःया मुक्तक, मुक्तक न्ह्याइपुसे च्वं। थ्व मुक्तक चाहिँ नि ब्वं ब्वं जितः थ्व निज्वः नं लुमंसे वल। गन गन कं दु, गन गन पं दु, अन हे झीगु निंतिं न्हूगु लँ दु। थ्व धाःसा चाहिँ नि दुर्गालाल मास्साबया चाहिँ नि छपु चाहिँ नि म्येया धाये ला छपु चाहिँ कविताया निज्वः जिके कण्ठ वयाच्वंगु पति खँ जुल। लक्ष्मी सी बज्राचार्यजुं थुकथं च्वयादीगु दु, शान्तराजज्यू ज्वजलपा, छिगु कुतः तसकं च्वछायाच्वना, छिगु कुतः न्ह्यानावं च्वनेमा। थथे मदनमान राजभण्डारीजुं शान्तराजजु ज्वजलपा, तारेमाम, सम्यक सम्बुद्धयात वन्दना, अभिवादन सकलसित, शनिबाः दिं सुथां लायेमा, भवतु सब्ब मंगलम। थुकथं रवि जोशी व रत्नमाया जोशीजुं हनेबहःम्ह प्रस्तोताजु वरिष्ठ गायक योगेश वैद्यजुं हालादीगु बांलाःगु म्ये छपु इनाप याना धकाः च्वयादीगु दु। रवि जोशी व रत्नमाया जोशीजु, छिकपिनिगु इनापय् चाहिँ नि छपु म्ये ज्वनावयागु दु। म्येया बोल थुकथं दु, छं स्वल खः, जिं नं स्वया, छाय् स्वल खः, जिं ला मस्यू, गुलि नं स्यू छं हे जक, छाय् स्वया द धारे छकः। थ्व म्येया च्वमि नाति बज्र खः, गायक योगेश वैद्य जुल, अले लय् मनराजा नकःमि। छं स्वल खः, जिं नं स्वया, छाय् स्वल खः, जिं ला मस्यू। छं स्वल खः, छं स्वल खः, छं स्वल खः। गुलि नं स्यू छं हे जक, छाय् स्वया द धारे छकः। गुलि नं स्यू छं हे जक, छाय् स्वया द धारे छकः। छं स्वल खः, जिं नं स्वया। जिं ला मस्यू। छ स्वलखा, छ स्वलखा, छ स्वलखा। स्वये ला धुन छं नं जि नं, छु जुल धा थःत थम्हं। स्वये ला धुन छं नं जि नं, छु जुल धा थःत थम्हं। छ स्वलखा जिं नं स्वया, छाय् स्वलखा जिं ला मस्यू। छ स्वलखा, छ स्वलखा, छ स्वलखा। योगेश वैद्यया म्ये धुंकाः रमेश कपालीजुया प्रतिक्रिया थुकथं दु। नेवाः म्ये झ्वः ल्याः 116 प्वंक न्यनाः सिनाज्या झाः स्वां ह्वइगु धापू स्वाकाः हनेबहःम्ह भृगुराम सरया द्यःयात सिनाय् स्वां म्येपाखें सुरु जूगु म्ये झ्वलय् स्वरूप ज्योतिया न्ह्याबलें मिखा चिस्यूसां छ हे लुमं, तारादेवीया न्हापा मन्यनागु बौद्ध म्ये, शाक्य सिंहया जन्मदिवस, रविन्द्र वीर बज्राचार्यया ख्वबि त्याकयाः म्वायेमाःगु जिन्दगी, नगेन्द्र राजोपाध्याय व मय्जुया सलय् गन वया गन वने, प्रतिमा बज्राचार्य लगायत मेपिनिगु सलय् मचा म्ये वा वइच्वन पिति पिति धुंकाः लिपांगु इन्द्र व्यञ्जनकार व सपनाश्रीया पियाच्वनी छन्त जिं नुगलय् तयाः धाःगु नापं यानाः मुक्कं न्हय्पु म्ये ब्वयाः करिब 45 मिनेट दुगु थुगु ज्याझ्वः न्ह्याइपुक न्यना। कन्हय् खुन्हु लिसः कयाः हाय्कबलय् स्वरूप ज्योतिया बारे छिगु संवाद दःसां म्ये मदु। जिथाय् जक जूगु ला, मेथाय् नं अथे हे जूगु ला धकाः सीके मफुत। सायद थ्व कपिराइटया कारणं जक थथे जूगु ला धइगु शंका जुल। थौंयात थुलि हे, हानं मेगु वालय् 117 नापलाये, उबलय् ज्यूसा मदन दाइनं हालादीगु छपु नारायण द्यःया म्ये न्यने दइ ला धइथें मनं तुनाच्वना धकाः चाहिँ नि रमेश कपालीजुं च्वयादीगु जुल। रमेश कपालीजु, प्रतिक्रिया लागि सुभाय् दु। छिसं धयादी थें जिं नं लिपा हाय्कबलय् न्ह्याबलें मिखा तिस्यूसां छ हे लुमं म्ये कपिराइटया क्लेम वयाच्वन। व हे क्लेमया कारणं यानाः उगु म्ये मयय्क मयय्क नं लिकाये माःगु जुल। थुकिया लागि छिनाप नियम पिंके क्षमा फ्वनाच्वना। युट्युबपाखें ल्ह्याय् कायेगु गुलिं गुलिं म्ये कपिराइट दइगु जुयाः थज्याःगु समस्या वइगु खः। उकिं न्हूगु म्ये हाय्केत छगू कथं मछिं। म्हस्यूपिं जूसा वय्कःपिंके कपिराइटया क्लेम दु कि छु धकाः न्यनाः जक हाय्केगु यानाच्वना। थथे हे मैया महर्जनजुं छ्वयाहयादीगु म्ये छपु म्ये नं कपिराइटया क्लेम दु धकाः गायिका मय्जुके न्यना स्वयेबलय् लिसः मवःगुलिं हाय्के मफयाच्वन। कपालीजु, छिं मदन कृष्णया चाहिँ नि म्ये चाहिँ नि इनाप यानादीगुलिं थौंया दकलय् न्हापांगु म्ये चाहिँ नि मदन कृष्णया म्ये तयागु हे छिगु इनापयात लुमंकाः तयागु खः, उकिं व म्ये छिगु नामय् जुल। आः थौं चाहिँ नि नारायण द्यःया म्ये चाहिँ नि लिपा जक तयेगु बिचाः याना। जीएम श्रेष्ठजुं थुकथं च्वयादीगु दु, स्वरूप ज्योतिया म्ये न्यनाः बिटल्स म्वाना वः थें ताल, म्ये कर्णप्रिय जू, बांलाः। लिपा खँय् भाय् ल्वाकः छ्यनातःगु धाःसा नासं वः थें ताल। छाय् न्हिपं घाः जुइ धकाः वय्कलं चाहिँ नि स्वरूप ज्योति बारे चाहिँ नि म्ये बारे चाहिँ नि च्वयादीगु जुल। थथे हे इन्द्रप्रसाद श्रेष्ठजुं म्ये फुक्कं बांलाः धकाः च्वयादीगु दु। ब्रह्मदेव श्रेष्ठजुं थुकथं कमेन्ट यानादीगु दु, मुक्कं 40 मिनेट 21 सेकेन्डया म्ये झ्वः 116 या लागि छःपिन्त यक्व यक्व सुभाय्। ज्याझ्वः क्वचाय्क व प्वंक न्यनाः कमेन्ट यायेगु झ्वलय् दकलय् न्हापां थीथी स्वांया नां कायेगु झ्वलय् नेवाः समुदायलय् गुंक्यारा स्वांया महत्व व अले स्वां नाप स्वापू दुगु भाजु भृगुराम श्रेष्ठया सलय् थ्वःगु द्यःयात सिनाय् स्वां, मय्जुयात ह्याउँगु स्वां नाप न्हापांगु म्ये हाय्काः सुरु जूगु ज्याझ्वलय् दकलय् लिपांगु म्ये इन्द्र व्यञ्जनकार व सपनाश्रीया पियाच्वनी छन्त जिं नुगलय् तयाः बोलिया म्ये हाय्काः क्वचाःगु थ्व ज्याझ्वलय् छता निता खँ तयेत्यना। दकलय् न्हापां जुलाई 22 तारिखय् युट्युबय् अपलोड जूगु धाःगु अर्गानिक सानु ताम्राकारजुं मेसेन्जरय् छ्वयाहःगु स्वरूप ज्योतिया म्ये न्यने मखन। अथे हे रचनाकार नगेन्द्र राजोपाध्याय गनं वया गन वन जि बोलिया म्ये गायिका मय्जु व म्येया बिचय् बिचय् डायलग नवानादीम्ह भाजुया नां सीके मफुत धकाः वय्कलं च्वयादीगु जुल। ब्रह्मदेव श्रेष्ठजुं स्वरूप ज्योतिया म्ये चाहिँ नि जिं न्हाचः रमेश कपालीजुया म्ये धयागु पति लिसः कथं हे चाहिँ नि थ्व लिसः नं छिगु कमेन्ट नाप स्वाः वये जुल हला। वय्कःया म्येयात चाहिँ नि लिपा कपिराइट क्लेम वःगुलिं चाहिँ कपिराइट क्लेम वय्‌काः चाहिँ नि थुइत तया तये भचा मछिं। अय्‌जूगुलिं जिं व लिकया बियागु खः, थुके जिं क्षमा फ्वनाच्वना। अले नगेन्द्र राजोपाध्याय म्येया बारे चाहिँ नि जिं अके लय् व म्ये हालातःम्ह गायकया नां धाये मफु खः। उखुन्हु जिं वय्‌कः नगेन्द्र राजोपाध्यायत चाहिँ नि मेसेन्जरय् सम्पर्क यानागु खः। वय्‌कलं चाहिँ नि स्वया मदीगुलिं चाहिँ नि लिसः मवल। लिपा वय्‌कलं चाहिँ नि लिसः छ्वया हयादीगु दु। वय्‌कलं छ्वया हयादीगु लिसः कथं रचनाकार नगेन्द्र राजोपाध्याय वय्‌कः जुल। थुकिया लय् चाहिँ नि इन्द्र व्यञ्जनकारया जुल। अले बिचय् बिचय् डायलग सुरेन्द्र तुलाधर व अले चाहिँ नि म्ये हालातःम्हपट्टि मय्‌जुया सः सावित्री अधिकारी खः। आः थ्व धुंकाः हानं ब्रह्मदेव श्रेष्ठजुया चाहिँ नि कमेन्ट स्वाका यंके। सन् 1979 सालया फिल्म कालापत्र नाप स्वापू दुपिं यश चोपडा, राजेश रोशन, मोहम्मद रफी व उषा मंगेशकरपिनिगु बारे हनेबहःम्ह साहित्यकार भाजु केदार श्रेष्ठया टिप्स भाजु रमेश कपालीजुया सन् 1968 सालय् सुटिङ जूगु फिल्म संघर्षया कलाकार दिलीप कुमार व सञ्जीव कुमारया बारे टिप्स नं यक्व हे न्ह्याइपु ताल। बाकी कमेन्ट भाजु रमेश कपालीजुया टिप्स नाप सहमति यासें मेगु कमेन्ट थन हे क्वचाय्‌के। सुभाय्, जय मांभाय्, मेगु सञ्चरबार हाकनं नापलाये। थ्व धुंकाः सुदेश इलाकारजुया प्रतिक्रिया थुकथं दु। ज्वजलपा भगवान शरण दाइ। सरां थें यक्व स्वर क्वःगु नेवाः म्येज्वः न्यनाः ज्याझ्वः अतिकं बांलाः नासलं दी। झीगु नेपाल भाषाय् झीसं नवायेगु बखतय् गुगुं खँ व झीगु थःगु मौलिक खँ व छ्यलाः नं झीसं हाकनं व हे अर्थ वइगु अथे हे मेगु खँ व नापं तुं छ्यला यंकाच्वनागु दु। गथे कि भ्वय् ब्व भाग ति झीसं थथे धायेगु याना वयाच्वना। भ्वय् ब्व धाये धुंकाः भाग धयाच्वनेमाः थें मच्वं। अथे हे अंश भाग, अंश ब्व थलीगु थन नं अंश भाग ब्व धइगु छगू हे खः। अनला धाये धुंकाः अनला महिना धाये म्वाः थें च्वं। थ्व हे झ्वलय् 116 कःगु ज्याझ्वः न्ह्याकूगु झ्वलय् नं गुरुजुं अनला धाये धुंकाः अनला महिना धया बिज्याःगुलिं जिगु जीवनय् गबलें ल्वःममनीगु घटना न्ह्यब्वयेगु उजं कासें थन धयाच्वना धकाः वय्‌कलं थःगु चाहिँ नि अनुभव चाहिँ नि जूगु खँ थुकथं च्वयादीगु दु। अथे हे 27 न्ह्यःया खँ खः। व छु धाःसा सुथय्‌या 7, 7:30 ताः इलय् येँया केल भेडा सिलय् म्वः म्वः मनूत बजाः वयाच्वंगु तसकं हुल। अन हे थ्व सुदेशा छम्ह नं वया थासय् वनाच्वंगु इलय् अन छम्ह ल्यासेम्ह मिसायात गथे गथे जिं मचाय्‌क जिगु चुल्यां वइगु सुलोचनय्, सुलोचनय् धाःपति चस्माय् वइगु सुलोचनय् ध्वल थें वं छपु ल्हातं थःगु न्हासय् उस उस यानाः मेगु ल्हातं जितः पालाः कां मिखा मखंम्ह अन्धा धकाः ब्वःबिल। जि ला छु याये छु याये जुल। थज्याःगु हुलय् जि मचा लात। I am very sorry धाधां जि दुनेंनिसें साहस पिकयाः हाकनं वइत धया, कां धइम्ह मिखां मखंम्ह जुसेंलि अले वइत हे अन्धा धाइ। छिं जितः छगू जक धयाः ब्वःब्यूसा गा हे गाः नि। अथे कां मिखां मखंम्ह अन्धा धकाः यक्व ब्वःबी माला। सुभाय्। सुदेश इलाकार भाजु, छगः खँग्वलं गाः धाये लिसा कयाः हानं मेगु खँग्वः धायेगु छगू भाषाया स्वभाव कथं नं लाः जुइमाः। गथे कि जिं अनला धाये धुंकाः नं अनला महिना धयाच्वने म्वाःगु खः। तर रेकर्ड यानाबलय् च्वाक्क वल, उकियात भिंका मच्वनागु बांलाक लुमं। अय्‌सां छिसं कुलादीगुलिं सुभाय् दु, लिपा नं अथे जुइबलय् लिचिले दइ। मेगु कां जक धाःसा गाःगुलिं म्वाःसां म्वाःसां ताःहाकः जुइक सासः फुकाः कां मिखां मखंम्ह अन्धा धयाच्वने म्वाःगु हे खः। अथे जूगुलिं छगुलिं गाःगु खँग्वः तःगु मछि धाःगुया मतलब वइगु तंया मात्रा क्यंगु नं जुइफु। थ्व खँ नं न्ह्याइपुसे च्वंगु हे खँ जुल, सुभाय्। किरण खड्गीजुं कमेन्ट थुकथं यानादीगु दु। ज्वजलपा दाजु, 21औं शताब्दी थ्यने धुंकल, संसार गनं गन थ्यने धुंकल, अय्‌नं झीगु देय् नाप मेगु छुं छुं देशय् थज्याःक्वज्याः विभेद ल्यं हे दनि। थ्व छगू तःधंगु हे विडम्बना खः। भगवान बुद्धं ला थज्याःक्वज्याः विभेद याये मज्यू धया बिज्याःगु दु, अय्‌नं मनूतय्‌सं थुकित निरन्तरता बियाच्वंगु धइगु दुःखया खँ खः। थौं संगीता शाक्यं हालादीगु मनूया जात धइगु छु खः, मनू हे मखु ला ब्वःलिं म्ये छपु सकल नियःमि पासापिन्त न्यंकाच्वना धकाः वय्‌कलं इनाप यानादीगु दु। किरण खड्गी भाजु, छिसं धयादी थें थज्याःक्वज्याः विभेद तसकं सह याये थाकुगु खँ खः। थौं नं सुनानं सुइत भचा बांमलाक व्यवहार यात कि सह याये थाकु धाःसा उबलय् मनुखं मनूयात पशु स्वयाः नं क्वय् तःमिगु तयाः व्यवहार यानाच्वंगु लुमं लुमं म्हाइपुसे च्वं। छिसं धयादीगु म्ये लुइके मफुत, उकिं संगीता शाक्य सलय् थ्व म्ये छपु न्यनादिसँ। छ वइगु आशय् जि पियाच्वना, छ हे जक जितः बांलाः खना। थ्व म्येया रचनाकार जितेन्द्र महर्जन तःधि, संगीत अनुप महर्जन खः, गायिका संगीता शाक्य। छ वइगु आशय् जि पियाच्वना, छ वइगु आशय् जि पियाच्वना, छ हे जक जितः बांलाः खना, छ हे जक जितः बांलाः खना, छ वइगु आशय् जि पियाच्वना। छि ख्वाः जक क्यनेतसं वारे छ जिमिथाय् ला छि। छन्त छकः मखन कि न्ह्यः वइ मखु छि ख्वाः जक क्यनेतसं वारे छ जिमिथाय् ला छि, वारे छ जिमिथाय् ला छि। छ वइगु आशय् जि पियाच्वना, छ वइगु आशय् जि पियाच्वना। छ हे जक जितः बांलाः खना, छ हे जक जितः बांलाः खना। छ वइगु आशय् जि पियाच्वना। मिखा तिना द्यन कि म्हगसय् खनी छ हे, छन्त धकाः ज्वने त्यंसां झसुके जुइगु मदया सुं हे। मिखा तिना द्यन कि म्हगसय् खनी छ हे, छन्त धकाः ज्वने त्यंसां झसुके जुइगु मदया सुं हे, झसुके जुइगु मदया सुं हे। छ वइगु आशय् जि पियाच्वना, छ वइगु आशय् जि पियाच्वना। छ हे जक जितः बांलाः खना, छ हे जक जितः बांलाः खना। छ वइगु आशय् जि पियाच्वना, छ वइगु आशय् जि पियाच्वना। न्यनाच्वनादिल 117कःगु नेवाः म्येज्वः प्रस्तोता शान्तराज शाक्यपाखें। आः पाः वःगु दु केदार श्रेष्ठया टिप्स न्यनेगु पाः। बलिउड फिल्म इन्डस्ट्री गुलि मतलबी खः धकाः ला न्हापा नं न्ह्यथनाच्वनागु दु। थज्याःगु हे छगू घटनां यानाः गायक किशोर कुमारं महानायक अमिताभ बच्चनया लागि फिल्मय् म्ये महाःगु तकं दु। किशोर कुमारं अमिताभ बच्चनया लागि छपु छपु बांबांलाःगु म्ये हालाब्यूगु दु। गुकिं यानाः अमिताभ बच्चनयात महानायक जुइत ग्वाहालि जुल। फिल्म डनया खैके पान बनारसवाला, मुकन्दर का सिकन्दरया वो साथी रे, तेरे बिना भी क्या जीना, कसमे वादेया कसमे वादे निभाएंगे हम, अमर अकबर एन्थोनीया my name is Anthony Gonzalez थज्याःगु हिट म्ये यानाः अमिताभ बच्चनयात उबलय् लोकप्रिय जक मखु, स्टार नं दय्काब्यूगु खः। सन् 1980 पाखे किशोर कुमारं थःम्हं हे छगू फिल्म दय्केत्यंगु जुयाच्वन। फिल्मया नां खः ममता की छाँव में। फिल्मया निर्माता, निर्देशक, हिरो, गायक फुक्कं किशोर कुमार थः हे। किशोर कुमारया इच्छा अमिताभ बच्चनयात फिल्मया पाहां कलाकारया रूपय् न्ह्यब्वयेगु जुयाच्वन। उकिं किशोर कुमारं अमिताभ बच्चनथाय् वनाः थःगु फिल्मय् पाहां कलाकार कथं म्हितेत इनाप यात। तर अमिताभ बच्चन प्रोफेसनल कलाकार, वं थथे पाहां कलाकार कथं म्हितल कि थःगु इमेज स्यनी धकाः फिल्मय् म्हितेत तप्यंक हे अस्वीकार यानाबिल। थुकिं किशोर कुमारया तसकं नुगलय् स्यात। अमिताभ बच्चनं थःगु इनापयात थथे अस्वीकार याइ धकाः वया गबलें मतिइ हे मतःगु। किशोर कुमारं नं तमं अमिताभ बच्चनया लागि प्लेब्याक बीगु हे बन्द यानाबिल। अमिताभ बच्चनया मर्द, कुली थज्याःगु सुपरहिट फिल्मय् किशोर कुमारं अमिताभ बच्चनया लागि म्ये महाः। तर थ्व फिल्मय् मनूतय्त किशोर कुमारया सः मदयाः तसकं फाकुसे च्वंगु खः। थ्व खँ अमिताभ बच्चनं नं वाःचाय्काः छुं दिं लिपा किशोर कुमारया काय् सुमितया जन्मदिनया पार्टी किशोर कुमारं सः हे मसः तूसां हामवः पाहां जुयावन। थुकिं यानाः किशोर कुमारया तं क्वलाना वन। अमिताभ बच्चनं किशोर कुमारत याकःचा नापलानाः तं त्वःताः थःत माफ यायेत इनाप यानाः थःगु लागि हाकनं म्ये हालेत इनाप यात। किशोर कुमारया तं छथ्वं क्वलात, अले अमिताभया लागि हाकनं म्ये हालेगु बचं बिल। वयां लिपा फिल्म शराबया लागि किशोर कुमारं अमिताभ बच्चनया लागि म्ये हाल। न्यनादिल साहित्यकार केदार श्रेष्ठपाखें छकू चाकुमाकु टिप्स, टिप्सया लागि वय्कःयात यक्व सुभाय् दु। जीवनय् छुं ई छलिसे हनागु दु, ज्वलय् हे तःगु म्हगसय् खनागु दु। ज्वलय् हे तःकःमछि म्हगसय् म्हंकूम्ह च्वमि अनिश शाक्य खः, लसय् हंकूम्ह शम्भुराज भण्डारी, म्ये हाःम्ह विजेन्द्र चवल। म्ये च्वमि नेपाल भाषाय् हाइकु च्वमि, गजल च्वमि जूगुलिं म्येग्वः नं गजल नाप नापं न्ह्यानाच्वंगु दु। म्ये च्वमि ख्वपय् च्वंम्ह जुयाः लय् चिनातःम्ह नं हालातःम्ह नं सायद अन हे च्वंम्ह थें च्वं। म्ये बांलाः, न्यनादिसँ। जीवनया छुं ई छलिसें हनागु दु। जीवनया छुं ई छलिसें हनागु दु। ज्वलय् हे तःगु म्हगसं खनागु दु। जीवनया छुं ई छलिसें हनागु दु। जीवनया छुं ई छलिसें हनागु दु। गन दु जि, छु जुल जितः, जिं छुं मस्यू। गन दु जि, छु जुल जितः, जिं छुं मस्यू। मतिनाया मतिनाया शहर थुकथं तनागु दु। जीवनया छुं ई छलिसें हनागु दु। जीवनया छुं ई छलिसें हनागु दु। पंगः वल लँपुइ झीगु गुलि नुगः मुल। पंगः वल लँपुइ झीगु गुलि नुगः मुल। धाकुफय् सह यानाः दथुइ दनागु दु। जीवनया छुं ई छलिसें हनागु दु। जीवनया छुं ई छलिसें हनागु दु। गुलि न्यं वल जिगु बाखं धकाः थन। गुलि न्यं वल जिगु बाखं धकाः थन। फुक्कसित मात्र छंगु नं कनागु दु। जीवनया छुं ई छलिसें हनागु दु। जीवनया छुं इच्छा लिसें म्वानागु दु। ज्वलय् हयेताःगु म्हगसं खनागु दु। जीवनया छुं इच्छा लिसें म्वानागु दु। न्यंमि पासापिं, ज्याझ्वलय् भाय्‌या अलंकार कथं मानय् यानातःगु सुनाखँ अर्थात् उखान छकू निकू नं कना वयाच्वनागु खः। थौं नं निकू सुनाखँ न्यनादिसँ। दकलय् न्हापांगु सुनाखँ दु, सिमा स्वयाः झंगः जुइ। थुकिया भावार्थ थुकथं दु, होश यानाः जुइमाः धइगु अर्थय् खः अथवा मनू स्वयाः व्यवहार यायेमाः धइगु खः। थुकियात झीसं थुकथं छ्यले ज्यू, सिमा स्वयाः झंगः जुइमाः धइगु खँ थुइकि। मेगु सुनाखँ थुकथं दु, सिमाचय् च्वंम्हय्‌सित स्वयां सिमाक्वय् च्वंम्हय्‌सिया इकु। भावार्थ थुकथं दु, सरोकारम्ह मनूया छुं खँ मदुसां बेसरोकार मनूया चिन्तित जुइगु। थुकियात प्रयोग थुकथं यानातःगु दु, याःम्हय्‌सिया व याकूम्हय्‌सिया छुं खँ मदु, छन्त छाय् आमथे? अर्थात् सिमाचय् च्वंम्हय्‌सित स्वयाः सिमाक्वय् च्वंम्हय्‌सिया इकु धाःगु खँ आमे हे का। न्यनादिल निकू सुनाखँ। थ्व सुनाखँ सत्यमोहन जोशीया सफुतिं ल्ह्ययाहयागु खः। सुनाखँ धुंकाः मतिनाया सिमाचाया म्ये न्यनादिसँ। मतिनाया सिमाचाया छ गजल जि गजल। लयबद्ध यानातःम्ह तीर्थ माली खः, च्वयातःम्ह भूषण प्रसाद श्रेष्ठ, गायन फतेमान राजभण्डारी। मतिना सिमाचा छ गजल जि गजल। मतिना सिमाचा छ गजल जि गजल। लसतां हिलधाः, लसतां हिलधाः, लसतां हिलधाः, छ गजल जि गजल। लसतां हिलधाः, छ गजल जि गजल। मतिना सिमाचा छ गजल जि गजल। छ दयाः जि उखें, छ व जिं कजि दइ। छ दयाः जि उखें, छ व जिं कजि दइ। कविया कविता, कविया कविता, कविया कविता, कविया कविता। छ गजल जि गजल, कविया कविता, छ गजल जि गजल। मतिना सिमा फुक्क मिखा, थन फुक्क मिखा, छ गजल, जि गजल, थन फुक्क मिखा, छ गजल, जि गजल, मतिना समाचार, छ गजल, जि गजल, मतिना समाचार, छ गजल, जि गजल, लसतां न्हिलेथा, लसतां न्हिलेथा, लसतां न्हिलेथा, छ गजल, जि गजल, लसतां न्हिलेथा, छ गजल, जि गजल, मतिना समाचार, छ गजल, जि गजल। न्यंमि पासापिं, म्ये धुंकाः थौं छगू पुलांगु खँग्वः ज्वना वया, व छु धाःसा धापुलां ख्याः। थ्व धइगु छु? थ्व धापुलां ख्याः धइम्ह गज्याःम्ह, गथे च्वंम्ह, सुनानं धाये फु ला थें। धापुलां ख्याः धाल कि झीसं सँ झ्याब्ला झ्याब्ला दुम्ह ग्यानापुं ख्याः धइगु चाहिँ नि झीसं चाहिँ नि थुइकी। गथे कि मस्तय्त चाहिँ नि ख्याये माल धकाः धाःसा हुँ खं ला धापुलां ख्याः वल धकाः धायेगु चलन दु। अथे हे कात्ति प्याखनय् नं थ्व धापुलां ख्याःया बारे छत्वाः चाहिँ नि संवाद नं दुगु जुयाच्वन। गुगु संवाद थथे दु। कुन्सु वल, धापुलां ख्याः वल, छु याः वल, भ्वय् नः वल, छु भ्वय्, चाकुमरि भ्वय्, छु चाकु, ग्वारा चाकु, छु ग्वारा, बम ग्वारा, छु बम, धप बम, छु धप, चा धप, छु चा, गथि चा, छु गथि, पुलां गथि, छु पुलां, धौ पुलां, छु धौ, क्वतः धौ, छु क्वतः, लि क्वतः, छु लि, सँलि स्वाहा धकाः मस्तय्सं थथे ल्हाल्हां म्हितेगु चलन न्हापा दु ला। अकिं थ्व धापुलां ख्याःया चाहिँ नि खँग्वः छगः चाहिँ नि थौं लुमंकागु जुल का। ज्याझ्वःया दक्वसिबय् लिपांगु म्ये छपु न्यनादिसँ। थ्व म्येया च्वने च्वमि जुजु बज्राचार्य खः। अले हालातःपिं जुजु बज्राचार्य व संगीता शाक्य, अले संगीत तयातःम्ह मनराजा नकःमि खः। न्यनादिसँ थ्व म्ये। भय्खचा थें तापाक्क ब्वइगु थ्व मन बसय् तइम्ह। भय्खचा थें तापाक्क ब्वइगु थ्व मन बसय् तइम्ह। छ हे छम्ह दु, छ हे छम्ह दु, छ हे छम्ह दु, छ हे छम्ह दु। छंगु श्वेत तुयु जमा हे धइगु मदु। किपा छंगु श्वेत तुयु जमा हे धइगु मदु। नुगः दुने मतिनाया जः जक दयेवं गाः। नुगः दुने मतिनाया जः जक दयेवं गाः। फय्‌खचा थें तापाक्क ब्वइगु थ्व मन बसय् तइम्ह छ हे छम्ह दु, छ हे छम्ह दु, छ हे छम्ह दु, छ हे छम्ह दु। फय्‌खचा थें तापाक्क ब्वइगु थ्व मन बसय् तइम्ह छ हे छम्ह दु, छ हे छम्ह दु, छ हे छम्ह दु, छ हे छम्ह दु। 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 छ हे छम्ह दु। दकलय् लिपांगु म्ये धाये धुंकाः नं भचा ई ल्यं दनिगुलिं रमेश कपालीजुं छ्वयादीगु छपु चाहिँ नि पुलांगु म्ये न्यंके त्यना। आः थ्व म्ये चाहिँ नि सः चाहिँ नि एकदम हे चीसः थें च्वं। अय्‌सां छकः न्यनादिसँ, सः चीसः जूगुलिं क्षमा फ्वनाच्वना। या तिना ख्यलय् भाःत चाःगु छगू बलय् माया धइम्ह मचा छम्ह दु। वया भरय् म्वानाच्वंम्ह मिखा निपा मरुम्ह बुराम्ह अबु छम्ह दु। वया भरय् म्वानाच्वंम्ह मिखा निपा मरुम्ह बुराम्ह अबु छम्ह दु। तुतां छपु पासा बियाः अबुयात ल्यूल्यू तयाः सुथ न्हापां माया पिहां वइ। मन मति खुसि थ्यनाः न्ह्यःने च्वंगु दीपक खनाः बफराया मिखा जाया वइ। छन्हु थ्व हे खुसि वयाः दीपकपाखें च्वला सुयाः अबुं धाःगु छसः लुमनी। न्यनाच्वनादिल 110 दय्‌कूगु नेवाः म्ये ज्वः। ज्याझ्वः न्यनादीगुलिं यक्व यक्व सुभाय् दु। वइगु वाः न्ह्याइपुक सुखपूर्वक न्ह्याये फयेमा। ज्याझ्वः न्यनाः लाइक, कमेन्ट व शेयर यानादीपिं छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। मेगु सञ्चरबार 118 खःगु नेवाः म्ये ज्वः ज्वनाः नापलाः वये। उबलय् तकया लागि थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्ययात बिदा बियादिसँ। थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये।